भैंस, पाड़ा, पाड़ी कोई विकाऊ है तो? भैंस, पाड़ा, पाड़ी विकाऊ है तो? ओ काकू, अठीने आओ, म्हारे गाय देणी है। अरे नी रे भाया, मूं गायां रो व्यापार नी करतो अठे। क्यों काकू, गाय लेवण में काई तकलीफ आपरे? भाया, गाय ने घर में राखवा थी थारे कोई तकलीफ वे री है? काकू, म्हारे गाय घर में बांधा ने जगह नी, अण वास्ते बेचणी है। नी रे भाया, नी, वो काम मैं नी करतो। मैं गायां रो व्यापार नी करतो। पाड़ा पाड़ी वे तो लऊं रा। ए बेटा, गाय ने मती बेच, गाय री सेवा मैं आप ही करूं। ना काकू, थे डोकरा होया, थांथी गोबर नी नेकीजे। ए बेटा, गोबर भाग वे जठे मळे। गाय रा पेशाब थी घर पवित्र वे। लो, लो काकू, हांकळ पकड़न लेन जो थे। ए रुको रे, रुको। ए रुको रे, रुको। छोरा, काई बात है रे? कोई बात कोनी जोधो बा, म्हारे गाय बांधवा ने घर में जगह कोनी है। छोरा, थारे घर में जगह तो खूब है नी रे, अण जगह में तो चार गायों बांध सके। बा, अण जगह में म्हारी गाय बांधूं तो गाड़ी कठे रखूं? बेटा, बिल्डिंग कुण बणाई रे? मैं बणाई बा, और कुण बणाई बिल्डिंग? थने मोटो कण करियो? म्हारा माँ बाप करियो। थारा माँ बापों ने मोटा कण करिया बेटा? म्हारा दादा दादी करिया। थारा दादा दादी ने जीवता कुण राखिया? बोल, बोल। देख बेटा, उणों ने जीवता राखिया है गौ माता रा बछड़े, क्यों के अन्न और पाणी री पूर्ति वणा बछड़े कीधी है। आज तू अण स्तर माथे पहुंचियो है नी, वो गौ माता रा कारण हूँ पहुंचियो है। ने आज तू गौ माता रे, अणी गौ माता ने तू खूनी व्यापारियों रे हाथों वेच दियो। एरा पाप मत कर। शेष भाव अर्जुन रे भुजाओं में 100 योद्धाओं रो बल तो, बाकी वणे गौ माता रो अपमान करियो तो परशुराम जी आवे ने वणी भुजा ईज काट दी। देख भाई, गाय जिंदी रेवेला ने तो संसार ने अमृत रूपी दूध, घी, दही मिलतो रेला। तू गाय माता ने वेसे, ने तू थारी सिर्फ गाड़ी रो ज ध्यान राखियो नी, तो आ थारी गाड़ी दूध घी देवा वाली नी है। आ थारी गाड़ी तो गाड़ी रो काम करेला, और दूध घी वास्ते तो गौ माता ने ज पालनी पड़ी बेटा। अण वास्ते अपने घर में गौ माता बहुत ही जरूरी है, अण वास्ते मत वेस। तू गाड़ी राख, अच्छी बात है, मने कोई तकलीफ नी है।